मुख्यमंत्री विष्णुदेव साय आज कोंडागांव म भारतीय जनता पार्टी कार्यकर्ता मन बर बूथ संपर्क अभियान के करिन शुरुआत। किहिन कि हर मतदाता के घर म फहराना हे भारतीय जनता पार्टी के झंडा। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज लोकसभा चुनाव के प्रचार अभियान के पहली चरण में कोंडागांव पहुंचिन। यहाँ एनसीसी मैदान में दोपहर करीब 2 बजे मुख्यमंत्री ह कार्यकर्ता मन के साथ चर्चा करिन। ए मौके म मुख्यमंत्री ह किहिन कि अब भारतीय जनता पार्टी के एक ही लक्ष्य हे कि छत्तीसगढ़ में 11 में से 11 लोकसभा सीट में जीत हासिल करना हे। ए मौका में प्रदेश भाजपा अध्यक्ष और विधायक किरण देव, भाजपा के राष्ट्रीय उपाध्यक्ष लता उसेंडी, राज्य सरकार के कैबिनेट मंत्री केदार कश्यप और स्थानीय भाजपा के पदाधिकारी मन घलो मौजूद रहिन। कार्यकर्ता मन ला संबोधित करत मुख्यमंत्री ह किहिन कि बूथ स्तर में जौन अभियान चलाए जात हे, ओखर एक ही उद्देश्य हे कि हर मतदाता से कार्यकर्ता मन के सीधा संपर्क होना चाही और मतदाता मन के घर में भारतीय जनता पार्टी के झंडा लहराना चाही। एकर से ही भारतीय जनता पार्टी के जीत के रास्ता निश्चित होही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।